जय जगन्नाथ पिला माने केमती अच्छे सबू भलरे अच्छ ना सेमती भलरे थाओ मु तम समस्त प्रिय सौरभ सार तुमको स्वागत जनाऊँगी मेडसाई ओडिया को आउ आमे जो प्रक्रिया रे चली छे आज से प्रक्रिया आज आमे आसी कोठे पहुंचीचे ना जो इच्छाधीन ओडिया रही से इच्छाधीन ओडिया पद्य विभाग प्रथम पद्य परशुराम भेट जहाँ को किए रचना करथिले बलराम दास आमे पाठ को दुईटी वीडियो रे संपूर्ण भाव में समाप्त कले आज आमर काम होची कौन ना आमे प्रश्न उत्तर आलोचना करिबा जहा फल कौन हम आमे निजे जानिबा जे आमे पाठ को केते दूर पढ़ीचे बा पाठटा को केते दूर बुझीचे। तो आमे प्रश्न उत्तर आलोचना करिबा पूर्वरु मु तुमको ता विषय पुणी थरे किछि संक्षिप्त रे कहूची। तो कवि बलराम दास को आमे समस्ते जानिछे जी होउछंती पंचसखा युगर जणे अनन्य विशिष्ट कवि। तो सी कौन करथिले ना दांडी रामायण रचना करथिले जहा को आमे कहू जगमोहन रामायण से जगमोहन रामायण को से दांडी वृत्त रे रचना करथिले। तो सेथि पई सेही रामायण को दांडी रामायण कह जाए। तो सेही दांडी रामायण रो किछि अंश विशेष रु परशुराम भेट आसी अछि। तो परशुराम भेट रे आमे कौन पढ़िथिले ना भगवान विष्णुंकर जो षष्ठ अवतार रहिछि प्रभु श्री परशुराम अवतार से ही प्रभु श्री परशुराम साक्षात बा मिलन बा भेट मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र सहित। तो केते बेले भेट ना जेते बेले मिथिला कटक राज्यर राजनंदिनी राजकन्या जनकंकर झियो माता सती सीता को शिवधनु भग्न करी रामचंद्र पत्नी रूप में ग्रहण करी अयोध्या को प्रत्यावर्तन करुथांती। तो से जितेबाला प्रत्यावर्तन करुथांती मिथिला कटकरू बाहरी से बैशालीपुर रे पहुंची आमे समस्ते जानते। बैशालीपुर कौन करथिले ना सुर नदी को पार होई से विपुल वन रे किछि समय अतिबाहित बा विश्राम कर सारला परे कोठी की जाई पहुंचथिले ना सिद्धवन। सिद्धवन कोठी बा सिद्धवन कहार स्थली ना विश्वामित्र ऋषिंकर आश्रम आउ प्रभु श्री परशुराम तपस्यार स्थान होचे आमर सिद्धवन। तो सिद्धवन रे जेतेबेले से पहुंचंती सेही समय रे कोन हेछि ना राजा दशरथ को किछि विपरीत भाव दर्शन होइछि जहार संकेत गुड़ाक आमे सब देखिथिले मन अछि ना नाही। जो संकेत तांको बाम आखि स्फुरण होइछि बा तांको बाँ आखि डेइछि ऊपरे आकाश मार्ग रे कोन हेछि ना चिल्ल माने बुली छंती काऊ आसी कांधरे बसुछि एमि सब अन्य नकारात्मक संकेत से देखिछंती। एई सब डरी से कोन करिछन ना कुलगुरु वशिष्ठ को प्रश्न पचारिछंती जे हे गुरुदेव मते काहे के जानि किछि विपरीत होला बळी लागुछि। तो गुरुदेव कहिछंती जे हे राजन हे राजा दशरथ यह तुम मनर भ्रांत धारणा सेमिति किछि मध्य हेबो नाही। किंतु गोटिए कथा हेउछि कोन ना क्षत्रिय वंश को निपात करिथिबा क्षत्रिय मानकर जम महावीर पराक्रमी परशुराम तपस्यार स्थान होछि एही सिद्धवन। तो एठी जदि से आम सहित भेट हुंती ताहाले तुमर सब शुभ कार्य मंद कार्य रे परिणत हेबो। तो एही कथा कहिसंती एही समय कोन हिछि ना परशुराम तपस्या भांगी जाइछि। परशुराम तपस्या जेमिति भांगी जाइछि से कौन कौन बोली भांगी जाइछि ना तुरीर नाद जो विजय जो जय उल्लासर नाद रे प्रत्यावर्तन करुथांती प्रभु श्री रामचंद्र तांको भाई आउ तांको पत्नी सैन्य सामंत पिता कुलगुरु को धरी सेही जो तुर्य नाद रे प्रभु श्री परशुराम कौन हिछि ना तपस्या भांगी जाइछि। से कौन करिसंती आसी पहुंचंती दशरथ तांको काकुति मिनति हेइछंती तांको प्रबोधन करिसंती तांको संतुष्ट कराइबा पई तांको खोसामत करिसंती तांकर प्रशंसा करिसंती। किंतु एही सबुरे से कोन हेइछंती ना अराजी हेइछंती से एही सबुरे किछि रे मध्य से तांको चाल रे फसी नाहंती। से कोन करिसंती ना प्रभु श्री रामचंद्र को जाई सामना करने को आह्वान देइछंती कहिछंती जे तू जो शिवधनु भांगी देलु जो त्रिपुरासुर को जे वध करिथिला जो शिवधनु तू तांको भांगी देलु जहा को इंद्र धरिबा पई सामर्थ्य हासिल करि पाउनांती तू तांको भांगी देलु। तो जदि तोर बळ अछि ताहाले मो धनुरु सर निक्षेप कर। तो जेते बेले एही कथा से कहिसंती से सेते बेले रामचंद्र जेते बेले सर निक्षेप करबा को जाहिछंती ठीक सेही समय रे कोन हेछि ना सरटी जो धनुटी मझिरु जो कोदंडटी मझिरु दुई भाग हो जाइछि जहा फल रे कोन हेछि ना स्वर्गरु देवता माने पुष्प वर्षा करिसंती आ अप्सरी वृंद हुळहुळी देइछंती काहेकि ना सेठी
परशुरामकर गर्व अहंभाव भांगी जाइछि। तो यह थिला विषयर सारांश। तो आमे वर्तमान जीवा प्रश्न उत्तर आलोचना करिबा पई। तो प्रथम प्रश्न कौन रही? जो प्रथम विभाग रही क विभाग रो प्रथम प्रश्न कौन रही पिले माने ना विकल्प सह संभाव्य उत्तरमूलक 1 नंबर विशिष्ट प्रश्न। आमर निर्देश कौन रही ना संभाव्य 4टी मध्यरु ठीक उत्तरटी आमे लेखिबा। तो प्रथम जो रही प्रथम प्रश्न कौन रही तुमको देखा जाऊ नथुबो। प्रथम प्रश्न रही जे मिथिला कटकरू बाहरी राम सीता केउठारे रहिले। मिथिला कटकरू बाहरी राम सीता केउठारे रहिले? बरुणपुर रे कि ना बरुणपुर रे तो रही नांती। बरुणपुर रे कि ना बैशालीपुर रे? हाँ देख मिथिला कटकरू से सेते बेले बाहरिले तुम देख मु कहूछ तुमको मिथिला कटक तापरे कोठी आसिले ना बैशालीपुर। बैशालीपुर रु कोठी आसिले मिथिला कटक रु बैशालीपुर। बैशालीपुर रु सुर नदी। सुर नदी रु कोठी आसिले विपुल वन। विपुल वन रो सिद्ध वन। यही सिद्ध वन रे ही संपूर्ण घटनाटी घटी कोठी यही सिद्ध वन रे। यही सिद्ध वन रे ही प्रभु श्री रामचंद्र आउ परशुराम कर भेट होईची कोठी यही सिद्ध वन रे। तो ये सठिक उत्तर कौन हो पिला माने ना मिथिला कटकरू बाहरी राम सीता सिद्ध वन रे सॉरी सिद्ध वन कहूची बैशालीपुर रे रहिले। तापरे परवर्ती प्रश्न विश्वामित्रंकर आश्रम केउठी अवस्थित? मु सारांश रे तुमको कहली विश्वामित्र ऋषिंकर आश्रम सिद्ध वन रे अवस्थित। सठिक उत्तर कौन हम ना ऑप्शन नंबर व संभाव्य उत्तर क। ऑप्शन नंबर क हबो सठिक उत्तर। सिद्ध वन होउची प्रभु सॉरी महर्षि ऋषि विश्वामित्रंकर आश्रम। तो आमे जीवा वर्तमान परवर्ती प्रश्न को। केवल सिद्ध वन विश्वामित्र ऋषिंकर आश्रम नुह ताहा सहित सिद्ध वन होउची महायोगी परम तपी किए ना परशुरामकर मध्य तपस्थली बा साधना स्थली। परवर्ती प्रश्न कौन पिला माने ना मनुष्य शरीर उपरे केउ पक्षी बसिथिबार राजा दशरथ देखिथिले। जेते बेले कौन हेतिला ना राजा दशरथ को विपरीत भाव सब देखा जाउची। जेते बेले सिद्ध वन से माने परित्याग करबा को आरंभ करिसंती से स्थान छाड़ी अयोध्या अभिमुखे यात्रा आरंभ करिसंती। तो से समय कौन हेची ना तांको विभिन्न प्रकार विपद संकेत देखा गला। तांको बाम आखि डेई थिला आकाश रे किए उड़ी थिले ना सागुणा उड़ी थिला। मनुष्य कांधरे बा मनुष्य ऊपर आसी केउ पक्षी बसी थिले ना काक पक्षी काऊ पक्षी आसी बसी थिले। तो एठी सठिक उत्तर कौन हो पिला माने ना मनुष्य शरीर उपरे सुक पक्षी नुह सारी नुह काक पक्षी आसी बसी थिलबा बा बसी थिबार दशरथ देखिथिले। परवर्ती प्रश्न रेणुका नंदन किए? रेणुका नंदन किए? रेणुका नंदन होउचंती प्रभु श्री परशुराम जमदग्नि आउ पिता जमदग्नि आउ माता रेणुकांकर पुत्र होउचंती प्रभु परशुराम। तो रेणुका होउचंती तांका मांक नाम। नंदन आमे जानंती नंदन अर्थ कोन ना पुओ। रेणुका नंदन होउचंती परशुराम। तो बुझिलो। तो आमे जीवा वर्तमान परवर्ती प्रश्न को। परवर्ती प्रश्न कौन रही? परवर्ती प्रश्न रही परशुरामकर ध्यान किपरि भांगिला? परशुरामकर ध्यान किपरि भांगिला? जो जय उल्लास बा जो जय उत्सव को पालन करी करी कौन वीर वाद्य तुर्य नादरे वीर तुरीर नादरे रामचंद्र स्वगृह को स्वराज्य को प्रत्यावर्तन करुथिले। सेही वीर तुरीर नादरे कौन हेतिला ना परशुराम कर तपस्या भग्न होइथिला। तो सठिक उत्तर एठी कौन हो पिला माने ना परशुराम कर ध्यान वीर तुरर
বা বীরতুর শব্দ বা বীরতুরীর শব্দরে বা जो কাহাଳି ଦେଖିଥିବ ତମେ যে রাজা মানে যেତେବେଳେ ବିଜୟ ଲାଭ କରୁଥିଲେ ତମେ ମାନେ ମୁଭିରେ ଦେଖିଥିବ ଚଳଚ୍ଚିତ୍ର ଗୁଡାକରେ ଦେଖିଥିବ ଯେ ଯେତେବେଳେ ରାଜା ମାନେ ବିଜୟ ଲାଭ କରନ୍ତି ସେମାନେ କଣ କରନ୍ତି ନା ତୁରୀ ବାଦ୍ୟ ବା ବାଜା ବଜାଇ ଯେମିତି ଦେଖିଥିବ ତମେ ମାନେ ଗାଁରେ ଧରିନିଅ କୋଉ ନେତା ମନ୍ତ୍ରୀଙ୍କର ସ୍ୱାଗତ କରାଯାଏ କିମ୍ବା ଗାଁରେ ଯେତେବେଳେ ଭଗବାନଙ୍କୁ ଭ୍ରମଣ କରାଯାଏ ଠିକ ସେଇ ସମୟରେ କେମିତି ବାଜା କାହାଳି ଶଙ୍ଖ ମୃଦୁଙ୍ଗ ଗିନି ଏମିତି ସବୁ ତାଳ ବାଜା ବାଜଣା କରି ସେମାନଙ୍କୁ ନିଆଯାଏ ତ ଠିକ ସେଇପରି ଯେହେତୁ ଜାନକୀ କୁ ବା ଜନକ ନନ୍ଦିନୀ ମାତା ସୀତାଙ୍କୁ କିଏ ପତ୍ନୀ ରୂପରେ ପାଇଛନ୍ତି ରାମଚନ୍ଦ୍ର ତ ସେଇ ଯୋଉ ବିଜୟ ଉତ୍ସବକୁ ପାଳନ କରି ସ୍ୱଗୃହକୁ ପ୍ରତ୍ୟାବର୍ତ୍ତନ କରୁଥିଲେ ତ ସେଇ ଯୋଉ ବୀରତୁରର ନାଦ ବୀରତୁରୀର ନାଦ କୋଉଠି ଶୁଭିଥିଲା ନା ସିଦ୍ଧବନରେ ଯେତେବେଳେ परशुराम कौन करुथिले ना तपस्या करुथिले सेही वीरतुरीर नाद वीरतुरर शब्द रे तांकर तपस्या भग्न होइथिला। तो आमे जिबा परवर्ती प्रश्न को परशुराम कटिरे की छाल पिंधिथिले परशुराम कटिरे की छाल पिंधिथिले व्याघ्र छाल ना सिंह छाल ना संबर छाल ना कृष्णजिन छाल मन पक पिला माने व्याघ्र छाल ना कृष्णसार मृग छाल ना सिंह छाल ना संबर छाल तो सिंह छाल कि संबर छालर कथा आमको पद्यर कौन भी पंक्ति रे उल्लेख करा जाई नाही केवल दुईटर कथा उल्लेख करा जाईछि गोटिए होछि बाघ छाल आ गोटे होछि कृष्णजिल छाल तो सीए कौ छाल पकाइथिले कटिरे कटि अर्थात कोन ना अंटारे कृष्णजिन छाल अर्थ कोन ना कृष्ण मृग कृष्ण सार मृगर छाल सीए पकाइथिले व्याघ्र छाल से कोठी पकाइथिले शरीर केउ अंगरे व्याघ्र छाल से पकाइथिले तार उत्तर तमे कमेंट सेक्शन रे जणैबो तो एठी सठिक उत्तर कोन हबो ना कृष्णाजिन छाल। परवर्ती प्रश्न को आमे जीवा परवर्ती प्रश्न कौन रही ना परशुराम कोदंडर नाम कौन थिला परशुराम कोदंडर नाम कौन थिला कोदंड कहिले कौन पिला माने कोदंड कहिले धनु तो जेउ धनु को भग्न करिथिले प्रभु श्री रामचंद्र आ माता सीता को पत्नी रूप में पाइथिले तो सेई जो धनु को भांगी निजर वीरत्वर कौन परिचय प्रदान करथिले रामचंद्र सेथिरे ईर्ष्यान्वित होई जेते बेले परशुराम तांकर कोदंडटी को प्रभु रामचंद्र को देई कौन कहिथिले ना तोर जदि बल अछि मु तो आह्वान करूछि एई कोदंडरू सर निक्षेप करी मते देखा तो सेही कोदंडर नाम कौन थिला सारंग की ना शिव की ना गांडीव की ना सेही कोदंडर नाम थिला वैष्णव पंक्ति रे उल्लेख करा जायछि जे सेही कोदंडर नाम कौन थिला वैष्णव थिला। तो आमे जिबा परवर्ती प्रश्न को परवर्ती प्रश्न रे कौन कहा जायछि ना परशुराम को कोठार को कवि कहा सहित तुलना करिसंती जो परशुराम कोठार धरिथिले कोठार अर्थ कौन हम कहिथिली गोटे अस्त्र को अस्त्र ना कुराड़ी स्वरूप बा कुटारी सदृश कटुरी सदृश देखा जाउथबा गोटे अस्त्र तो परशुराम कोठार को कवि कहा सहित तुलना करथिले ना वज्रदंड कालदंड धर्मदंड भूलोकदंड कालदंड सहित से तुलना करथिले परशुराम निजर जो कोठार को धरी उपस्थित होइथिले सैन्य सामंत आगे से जो भयाभय जो भयभीत हो जाइथिले एते बड़ महर्षि एते बड़ वीर पराक्रमी को हठात निज आखि आगे पाई जो आश्चर्य हो जाइथिले भीत तांको मनरे जात होइथिला सेही स्वरूप को से कौन कहिथिले ना कालदंड प्राय सहित कालदंड परी से ताको तुलना करथिले। तो आमे जिबा परवर्ती प्रश्न को परवर्ती प्रश्न कौन रही परवर्ती प्रश्न रही परशुराम को पितांक नाम कौन परशुराम को पितांक नाम कौन तांको मातांक नाम जेमिति रेणुका तांको पितांक नाम कौन मु टिके पूर्वरु कहली तांको पितांक नाम होउची जमदग्नि तो सठिक उत्तर कौन हो ना जमदग्नि परशुराम को पितांक नाम होउची जमदग्नि आ मातांक नाम होउची रेणुका। तमे माने पिल्ला माने गोटे कहानी शुणिथिबो बा केही जानि नथिबो तो मु कहूची संक्षिप्त रे ना परशुराम कौन करिथिले ना निज माता को
मृत्यु दंड देइथिले काहेकि देइथिले ना निज पितांकर आदेश रे जेते बेले पितांकर किछि संदेह जात होइतिला कहा प्रति ना पत्नी रेणुकांक प्रति रेणुकांकु सी बोध हुए जल आनिबा पई पठाइथिले सी जेते बेले नदी कूल को जाई जल आनिबारे विलंब होइतिला सी किछि संदेह जात करिथिले हेले जेते बेले पिता पहुंची पिता क्रोधान्वित होते से समय परशुराम पहुंची तो परशुराम को कही जे बाबूरे तू मोर गोटे आदेश पालन करू ताको अवज्ञा करूनी तो सेठी परशुराम कही निश्चित भाव में पिताश्री मु तुम से आदेश को पालन करी तो सेते सी कही जे तू तो माँ को मृत्यु दंड दे जेतेबेले एपरी एक कार्य करने को पिता निज पुत्र को कहते जेतेबेले निज माँ को मारिबा पई पुत्र को कहते सेतेबेले समस्त आश्चर्य होगा कथा किंतु कौन हेतिला ना अविलंबे अवज्ञा न करी प्रभु श्री परशुराम निज मातांकर शिर को छेदन करथिले जमदग्निकर आदेश रे से कौन करथिले ना निज माता रेणुकांकर मस्तक को सर को छेदन करथिले समस्त आश्चर्य हो जाइथिले सही समय रे जमदग्नि खुशी हो जाइथिले आउ प्रश्न पचारिथिले प्रभु परशुराम को कहिथिले जे मु तोर जो आदेश मोर पालन कलु स्वीकार कलु से मु बहुत खुशी तो एबे मते कौन मागुछु मागे सही समय परशुराम कौन कहिथिले ना कहिथिले कि मते मो माँ को फेरई दियो बा मो माँ को जीवन दान दियो तो सी खुशी रे भाव विह्वल हो जाइथिले जमदग्नि आउ परशुराम तांको माँ को फेरी पाइथिले तो एपरी जो कहानी रही पौराणिक कहानी तो परशुराम एमिति जने परिचय परशुराम होउचंते पौराणिक कहानी रो गोटे कौन ना बहुत बड़ बलिष्ठ चित्रण तांकु बुझिबा तांकु जानिबा से चरित्र को चित्रण करिबा हुए तो समस्तଙ୍କ पक्षरे सहज नुह से केतेबेले रागी हेइचंती केतेबेले निजर उदारता भाव प्रकाश करिसंती केतेबेले साहाय्य देइछंती केतेबेले धर्म रास्ता रे जाइछंती एमिति सब विभिन्न प्रकार रो कौन ना अवस्थितिर समावेश होइछे परशुरामकर चरित्र रे तेबे से जाहुना कहीं आम परशुराम भेटरू जहाँ सब बुझिले ताकू नहीं आउ किछि प्रश्न उत्तर आलोचना करिबा परवर्ती प्रश्न भृगुपति किए भृगुपति किए मु बारंबार कही जे परशुरामकर बहुत गुड़िए प्रतिशब्द रही तो से सब प्रतिशब्द को मन रखिबा होउछि तमर काम तो भृगुपति किए भृगु होउछि गोटे वंशर नाम गोटे कूलर नाम तो भृगु कूलर पति भृगु कूलर स्वामी किए ना परशुराम परशुराम होउछंती भृगु कूलर वंशज तो भृगु कूल को आहुरी प्रतिष्ठित करैबा पई जहांकर भूमिका बलिष्ठ रहितिला महत्वपूर्ण भूमिका रहितिला से होउछंती प्रभु श्री परशुराम काहेकि ना सहस्रार्जुन जेते बेले तांको पितांकर आश्रम को ध्वंस विध्वंस करि देइथिला सेथिरे उत्क्षिप्त होई से कोन करथिले ना सहस्रार्जुन को मारिथिले निपात करिथिले तो सेथिरे उत्क्षिप्त होई कोन हेतिला ना सहस्रार्जुनकर संपर्कीय माने पुणी थरे आसी जो जमदग्नि परशुरामकर पितांक आश्रम को आहुरी ध्वंस विध्वंस करी समस्त को निहत करथिले समस्त को मारी देइथिले एथिरे उत्क्षिप्त होई क्षत्रिय कुल को समूले विनाश करबा पई परशुराम प्रतिज्ञा नैथिले तो भृगु कुलर मान सम्मान को बंचाई रखिया पई एही परी कौन ना प्रतिज्ञा नैथिबा परशुराम को भृगुपति बोली मध्य संबोधन करा जाए तो एठी भृगुपति के ना परशुराम सठिक उत्तर होउची भृगुपति होउचंती परशुराम परशुराम को बहुत गुड़िए प्रतिशब्द नाम अच्छी सेगुड़ाक कौन कौन तमे मते कमेंट सेक्शन रे जनइबो तो आमे जीवा परवर्ती प्रश्न को परवर्ती प्रश्न कौन रही पिला माने परवर्ती प्रश्न रही शिव धनुरे केउ असुरर मृत्यु हेइथिला शिव धनुरे केउ असुरर मृत्यु होइथिला शिव धनु कौन शिव धनु जो धनु को माता सती सीता को पाइबा पई भग्न करथिले प्रभु श्री परशुराम सही शिव धनु को जेहेतु भांगी देइथिले से प्रति ईर्ष्यान्वित हेइथिले के सॉरी रामचंद्र भांगी की माता सीता को पाइथिले तो सेति प्रति ईर्ष्यान्वित किए हेइथिले ना परशुराम ईर्ष्यान्वित हेइथिले परशुराम कहिथिले जे तू से शिव धनु भांगी देलु जो शिव धनु को धरिबार भी सामर्थ्यता नाही काहा पाखरे इंद्रंक पाखरे से शिव धनु
कौन ना आंट शक्त भारी ओजनिया मेरु हूँ गुरु बोली कही ना मेरु परी सी ओजनिया वज्र परी सी शक्त वज्र परी सी आंट आउ ताकू तू भांगी देलु सतरे तू गोटे किछि आश्चर्य काम कलु तो सेही जो शिवधनु रे त्रिपुरासुरर मृत्यु होइतिला तो कौ असुरर मृत्यु होइतिला ना त्रिपुरासुरर से कहिथिले परशुराम जे जो अस्त्र रे जो धनु रे त्रिपुरासुरर मृत्यु होइतिला ताकू तू किपरि भांगी देलु तो एठी सठिक उत्तर कौन हबो ना एठी सठिक उत्तर हबो शिवधनु रे केउ असुरर मृत्यु होइतिला ना त्रिपुरासुरर मृत्यु होइतिला तो आमे परवर्ती प्रश्न को जिबा परवर्ती प्रश्न कौन परवर्ती प्रश्न होउछि परशुराम कौन थिले पिला माने परशुराम तारकासुर थिले कि त्रिपुरासुर थिले कि क्षत्रिय थिले कि ब्राह्मण थिले से जणे ब्राह्मण थिले सेथिपाई से कौन करथिले ना क्षत्रिय माननको निपात करिवा पई गोडौथिले बा निपात करिवा पई सब बेले चेष्टा करूथिले काहे कि ना जो क्षत्रिय माने थिले से माने ही कौन करथिले ना जो जमदग्निकर आश्रम को भांगी देइथिले ताकू ध्वंस विध्वंस करथिले आउ परशुराम को जो संपर्क बारे थिले से माननको मृत्यु मुख को ठेली देइथिले सेथिपाई से क्षत्रिय माननको संहार करिवा पई चेष्टा करूथिले तो परशुराम कौन थिले ना परशुराम थिले जणे ब्राह्मण तो आमे जीवा परवर्ती प्रश्न को परवर्ती प्रश्न कौन रही परवर्ती जो विभाग रही ख नंबर कौन रही ना क्षुद्र उत्तरमूलक 1 नंबर विशिष्ट प्रश्न गोटे वाक्य रे उत्तर लेख तो जो गोटे वाक्य रे उत्तर लेख गोटे शब्द रे बा गोटे शब्द नु गोटे वाक्य रे आमे उत्तर लिखिबा हमको निर्देश रही तो प्रथम प्रश्न तार कौन रही पिला माने ना परशुराम भेट कवितार कवि किए परशुराम भेट जो कविता आमे पढ़िले तार कवितार कवि किए ना बलराम दास कवि कवि बलराम दास तांकर रचित दांडी रामायण बा को रामायण ना जगमोहन रामायण आदि ग्रंथ रु आसी अछि हमर परशुराम भेट दांडी वृत्तर जो ये रे रचिता कर जाइछि सेइठु आस्थिला हमर परशुराम भेट तो परशुराम भेट आदि कांड रु आसीथिला तो परशुराम भेट केउ पुराण ग्रंथ रु आसी अछि कवि बलराम दास को रचित दांडी रामायण बा जगमोहन रामायण रु आसी अछि तो एठी हम कोन लिखिबा ना दीडी जाक लिखि दबा जगमोहन रामायण बा दांडी रामायण रु आसी अछि परवर्ती प्रश्न रामायण रो केउ कांड रु परशुराम भेट कविताटी आसी अछि रामायण रो केउ कांड रु आदि कांड रु मु किछि समय पूर्व कहली जे रामायण रो आदि कांड रु आसी अछि तो पिला माने मन रख परशुराम भेट कविताटी को रचना करथिले कवि बलराम दास जो जगमोहन रामायण से रचना करथिले जहा तांकर सृजनशीलता थिला जदिओ से संस्कृत भाषार कौन सारांश को लिखिथिले किंतु यह अनुवाद नथिला यह थिला सृजनवाद वा सृजनशीलता ताहाकु से केउ वृत्तर रचना करथिले ना दांडी वृत्तर रचना करथिले तो ताहाकु मध्य दांडी रामायण बोली कुहा जाय से दांडी रामायण रो आदि कांड रु आसीथिला परशुराम भेट कविताटी तो आमे परवर्ती प्रश्न को जिबा सीतांको स्वयंवर रे रामचंद्र केउ धनु भंग करथिले केउ धनु भंग करथिले वैष्णव धनु ना शिव धनु
ରାମଚନ୍ଦ୍ର କେଉଁ ଧନୁ ଭଙ୍ଗ କରିଥିଲେ? ଉଭୟ ଧନୁ ଭଙ୍ଗ କରିଥିଲେ। ପରଶୁରାମଙ୍କର ହାତରୁ ବୈଷ୍ଣବ ଧନୁ ଆଉ ଜନକଙ୍କର ହାତରୁ ଶିବ ଧନୁ, ଯାହାକୁ ଭାଙ୍ଗି ମାତା ସୀତାଙ୍କୁ ସିଏ ପତ୍ନୀ ରୂପରେ ପାଇଥିଲେ। ତ ସୀତାଙ୍କୁ ପାଇବା ପାଇଁ ରାମଚନ୍ଦ୍ର ଶିବ ଧନୁକୁ ଭାଙ୍ଗିଥିଲେ। ଶିବ ଧନୁ ସିଏ ଭାଙ୍ଗିଥିଲେ। ଆମେ ଯିବା ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କଣ ନା ପରଶୁରାମଙ୍କର କାହା ସହିତ ଭେଟ ହେବା କଥା କବିତାରେ କୁହାଯାଇଛି? ଦେଖ ପିଲାମାନେ, ଏଇ ପ୍ରଶ୍ନର ଯଦି ଉତ୍ତର କିଏ ଦେଇ ନ ପାରିଲା ତାହେଲେ କଣ କୁହାଯିବ ତାକୁ ନା ରାମାୟଣ ସରିଗଲା ସୀତା କିଏ କିଏ ବି ଜାଣିପାରିଲନି। ତ ପରଶୁରାମ ଭେଟ କାହା ସହିତ ଭେଟ ହେଇଛି? ପରଶୁରାମ ଭେଟ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ସହିତ ହେଇଥିବା ଭେଟକୁ ପରଶୁରାମ ଭେଟ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ତ ପରଶୁରାମଙ୍କର ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ସହ ଭେଟ ହେବା କଥା କବିତାରେ କୁହାଯାଇଛି। ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ସହିତ ଭେଟ ହେବା କଥା କୁହାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କଣ ନା ବିଶ୍ୱାମିତ୍ରଙ୍କ ଆଶ୍ରମ କେଉଁଠାରେ ଅବସ୍ଥିତ? କେଉଁଠାରେ ଅବସ୍ଥିତ ପିଲାମାନେ? ବିଶ୍ୱାମିତ୍ରଙ୍କର ଆଶ୍ରମ ବିପୁଳ ବନରେ ନା ସୁର ନଦୀରେ ନା ବୈଶାଳୀପୁରରେ ନା ମିଥିଳା କଟକରେ? ନା ସିଦ୍ଧ ବନରେ। କାହିଁକି ନା ସିଦ୍ଧ ବନରୁ ପରିତ୍ୟାଗ କରୁଥିବା ସମୟରେ ପରଶୁରାମଙ୍କର ଭେଟ ହେଇଥିଲା ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ସହିତ। କେବଳ ବିଶ୍ୱାମିତ୍ର ଋଷିଙ୍କର ଆଶ୍ରମ ନୁହେଁ, ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ପରଶୁରାମଙ୍କର ତପସ୍ଥଳୀ ମଧ୍ୟ ହଉଛି ସିଦ୍ଧବନ। ତ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି ବିଶ୍ୱାମିତ୍ରଙ୍କ ଆଶ୍ରମ କେଉଁଠାରେ ଅବସ୍ଥିତ ନା ସିଦ୍ଧବନରେ। ବିଶ୍ୱାମିତ୍ରଙ୍କ ଆଶ୍ରମ ସିଦ୍ଧବନରେ ଉପସ୍ଥିତ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ଆସିଛି କଣ ନା ପରଶୁରାମଙ୍କର ଆଶ୍ରମ କେଉଁଠାରେ ଅବସ୍ଥିତ? କହିଲି ପରଶୁରାମଙ୍କର ଆଶ୍ରମ ମଧ୍ୟ ସିଦ୍ଧବନରେ ଅବସ୍ଥିତ। ସିଦ୍ଧବନରେ ରହିଥିଲା। ସିଦ୍ଧବନରେ ଉଭୟ ବିଶ୍ୱାମିତ୍ରଙ୍କର ଆଶ୍ରମ ଆଉ ପରଶୁରାମଙ୍କ ଆଶ୍ରମ ସହିତ ପରଶୁରାମ ସେଠି ତପସ୍ୟା କରୁଥିଲେ ସିଦ୍ଧବନରେ। ତ ଆମେ ଯିବା ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କଣ ରହିଛି ନା ରାଜା ଦଶରଥଙ୍କର କେଉଁ ନୟନ ଘନ ଘନ ସ୍ଫୁରଣ ହେଉଥିଲା? କେଉଁ ନୟନ ଘନ ଘନ ସ୍ଫୁରଣ ହେଉଥିଲା? ଯୋଉ ବିପରୀତ ସଂକେତ ଦେଖିଥିଲେ, ଯୋଉ ନକାରାତ୍ମକ ଚିନ୍ତାଧାରା ତାଙ୍କ ମନକୁ ଆସିଥିଲା, ସେଟା କେମିତି ଆସିଥିଲା ନା ଦଶରଥଙ୍କର କୋଉ ନୟନ ସ୍ଫୁରଣ ହେଉଥିଲା? ବାମ ନୟନ। ମୁଁ ତମମାନଙ୍କୁ କହିଥିଲି ଯେ ଘରେ ଦେଖିଥିବ କୁହାଯିବ ଯେ ପୁଅ ପିଲାଙ୍କର ଯଦି ଡାହାଣ ଆଖି ସ୍ଫୁରଣ ହେଲା ବା କମ୍ପନ ହେଲା ବା ଡେଇଁଲା ତାହେଲେ ଶୁଭ, ଆଉ ଝିଅ ମାନଙ୍କର ଯଦି ବା ଆଖି ଡେଇଁଲା ତାହେଲେ ସେଇଟା ଅଶୁଭ। ଗୋଟେ ଗୀତ ଥିଲା ଯୋଉ ଡେଉଁଚି ମୋ ବାଖି ଆଜି କିଏ ଆସିବ କି ସକାଳୁ ସକାଳୁ କିଆଁ କାଉରାବେ କା କା କା। ତ ବାଖି ଡେଇଁଲେ କାଳେ କିଏ ଘରକୁ କୁଣିଆ ଆସିବେ ବୋଲି କୁହାଯାଉଥିଲା। ତ ଏଠି କଣ ହେଇଛି ନା ଦଶରଥଙ୍କର ବାଖି ଡେଇଁଛି, ତ ପୁଅ ପିଲାଙ୍କର ବାଖି ଡେଇଁଛି, ତ କିଛି ନା କିଛି ଅଶୁଭ ହବ ବୋଲି ସେ ଭାବୁଥିଲେ। ତ ପ୍ରଶ୍ନ ମୁଁ କଣ ପଚାରିଛି ନା ରାଜା ଦଶରଥଙ୍କର କେଉଁ ନୟନ ଘନ ଘନ ସ୍ଫୁରଣ ହେଉଥିଲା ନା ବାମ ନୟନ। ସେଥିପାଇଁ ଯୋଉ ଦଶରଥ କଣ ହେଇଥିଲେ ନା ଡରି ଯାଇଥିଲେ, ଆଉ ଡରିକି କୁଳଗୁରୁ ବଶିଷ୍ଠଙ୍କୁ ପଚାରୁଥିଲେ ଯେ କାହିଁକି ଏସବୁ ନକାରାତ୍ମକ ମାନେ ଭାବନା ନକାରାତ୍ମକ ସଂକେତ ମତେ ଦୃଶ୍ୟମାନ ହଉଛି। ତ ସେଇଠୁ ସେ କଣ କହିଥିଲେ ନା କିଛି କିଛି ନୁହଁ, ଏଗୁଡ଼ା ତମ ମନର ଭ୍ରାନ୍ତ ଧାରଣା। ତ ଯଦି ତମେ ଚାହୁଁଛ ଯେ ମାନେ ତମ ମନରେ କିଛି ବି ଯଦି ଏମିତି ଖରାପ ଚିନ୍ତାଧାରା ଆସୁଛି ତାହେଲେ
ଏଇଠି ରହୁଛନ୍ତି କିଏ ନା ପରଶୁରାମ। ବୋଧହୁଏ ସିଏ ଯଦି ଉପସ୍ଥିତ ହେଲେ ବା ତୁମ ସମ୍ମୁଖରେ ଉପନୀତ ହେଲେ ତାହେଲେ ତୁମର ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ ମନ୍ଦ କାର୍ଯ୍ୟ ହବ, ନଚେତ୍ ଏହା ତମ ମନର ଭ୍ରାନ୍ତ ଧାରଣା ବୋଲି ବୁଝାଇ ଆଶ୍ୱାସନା ଦେଇଥିଲେ। ତ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ରାଜା ଦଶରଥଙ୍କ କୂଳଗୁରୁ କିଏ? ମୁଁ ବାରମ୍ବାର ପାଠ ପଢେଇଲା ବେଳେ ବି କହିଛି, ଏବେ ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ଆଲୋଚନା କଲା ବେଳେ ମଧ୍ୟ କହିଛି। କିଏ ଦଶରଥଙ୍କ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର କୂଳଗୁରୁ କିଏ ନା ବଶିଷ୍ଠ। ବଶିଷ୍ଠ ହେଉଛନ୍ତି କିଏ ନା କୂଳଗୁରୁ। କାହାର ନା ରାଜା ଦଶରଥଙ୍କର କୂଳଗୁରୁ ହେଉଛନ୍ତି ବଶିଷ୍ଠ। ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ହଉଛି କଣ ନା ପରଶୁରାମ ପିଠିରେ କେଉଁ ଛାଲ ପରିଧାନ କରିଥିଲେ? ମୁଁ ତମକୁ ପୂର୍ବ ଭାଗରେ ପ୍ରଶ୍ନ ଗୋଟେ ପଚାରିଥିଲି, ଏଠି ତାର ଉତ୍ତର ପଳେଇ ଆସିଲା। ଆଉ ତମେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ କଣ ଜଣେଇବ, କଣ ପଢିବ। ହଉ ଛାଡ, କଣ ପ୍ରଶ୍ନ କଣ ଆଉଥରେ ପଢିଦବା ନା ପରଶୁରାମ ପିଠିରେ କେଉଁ ଛାଲ ପରିଧାନ କରିଥିଲେ? ତ ପରଶୁରାମ କଟି ଅର୍ଥାତ୍ ଅଣ୍ଟାରେ କେଉଁ ଛାଲ ପିନ୍ଧିଥିଲେ ନା କୃଷ୍ଣ ଜିନ ଅର୍ଥାତ୍ କୃଷ୍ଣ ସାର ମୃଗର ଛାଲ ପିନ୍ଧିଥିଲେ। ତ ପିଠିରେ କେଉଁ ଛାଲ ପକେଇଥିଲେ ନା ବ୍ୟାଘ୍ର ଛାଲ। ପରଶୁରାମ ପିଠିରେ କେଉଁ ଛାଲ ପରିଧାନ କରିଥିଲେ ନା ବ୍ୟାଘ୍ର ଛାଲ ପରିଧାନ କରିଥିଲେ। ତ ଏଇଟା କଣ ନା ପରଶୁରାମ ପିଠିରେ କୋଉ ଛାଲ ନା ବ୍ୟାଘ୍ର ଛାଲ, କଟିରେ କୃଷ୍ଣ ଜିନ ଛାଲ ଅର୍ଥାତ୍ କୃଷ୍ଣ ସାର ମୃଗର ଛାଲ। କନଫ୍ୟୁଜନ ହେବନି ପିଠିରେ ଆଉ କଟିରେ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ରହିଛି କଣ ନା ଭୃଗୁପତି କିଏ? ଭୃଗୁପତି କିଏ ନା ପରଶୁରାମ। ମୁଁ କିଛି ସମୟ ଆଗରୁ କହିଲି ଭୃଗୁପତି କିଏ? ଭୃଗୁପତି ହଉଛନ୍ତି ପରଶୁରାମ। ତ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, ପରଶୁରାମଙ୍କ ପିତାଙ୍କର ନାମ କଣ? ହଁ ପିଲାମାନେ, ତମେ ମାନେ କଣ କରିବ ନା ପରଶୁରାମଙ୍କର ଯେତେ ଗୁଡିଏ ନାମକୁ ପରଶୁରାମ ଭେଟ କବିତାରେ ଲେଖାଯାଇଛି ସେ ସବୁକୁ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ଜଣେଇବ। ତମ କାମ ହେଲା ସେଇଟା। ତ ଭୃଗୁପତି କିଏ? ଭୃଗୁପତି ହଉଛନ୍ତି ପରଶୁରାମ। ତ ପରଶୁରାମଙ୍କ ପିତାଙ୍କ ନାମ କଣ? ପରଶୁରାମଙ୍କ ପିତାଙ୍କ ନାମ କଣ? ଯମଦଗ୍ନି। ପରଶୁରାମଙ୍କର ପିତାଙ୍କ ନାମ ହଉଛି ଯମଦଗ୍ନି। ପରଶୁରାମଙ୍କର ଜଟା କେଉଁ ବର୍ଣ୍ଣ ଥିଲା? ସେ ଯୋଉ ଜଟା ନାଗବନ୍ଧ ସହିତ ତୁଳନା କରାଯାଇଥିଲା, ନାଗ ସାପ ଯେମିତି ଗୁଡେଇ ଗୁଡେଇ ରୁହେ, ପରଶୁରାମଙ୍କର ଜଟା ମଧ୍ୟ ସେମିତି ଗୁଡେଇ ଗୁଡେଇ ଥିଲା। ତ ସେ ଜଟାର ରଙ୍ଗ କଣ ଥିଲା? ସେ ଯୋଉ ପରଶୁରାମଙ୍କର ଜଟା ଥିଲା ତାର ରଙ୍ଗ କଣ ଥିଲା? ପିଙ୍ଗଳ ବର୍ଣ୍ଣ, ଇସତ ହଳଦିଆ ବା କଣ ନା ଟିକେ ହଳଦିଆ ପିଙ୍ଗଳ ବର୍ଣ୍ଣ ଥିଲା। ତ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, ପରଶୁରାମ କର୍ଣ୍ଣରେ କଣ ପିନ୍ଧିଥିଲେ? ସେ କଣ ଧାରଣ କରିଥିଲେ? ସେ କୋଉଠାରେ କୋଉ ଜିନିଷ ସବୁ ଧାରଣ କରିଥିଲେ ଆମେ ସେ ବିଷୟରେ ପଢିଥିଲେ। କଣ୍ଠରେ ରୁଦ୍ରାକ୍ଷ ତୁଳସୀ ମାଳା, ଆଉ ହୃଦୟରେ କଣ ନା ଯୋଉ ପୁନେଇ ଚାନ୍ଦର ମାଳ, ଏମିତି ସବୁ ସେ ଧାରଣ କରିଥିଲେ। ତ ସିଏ ଠିକ ସେହିପରି ନା କର୍ଣ୍ଣରେ କଣ ପିନ୍ଧିଥିଲେ ନା କର୍ଣ୍ଣରେ ପିନ୍ଧିଥିଲେ କୁଣ୍ଡଳ ସିଏ ପରିଧାନ କରିଥିଲେ। କୁଣ୍ଡଳ ମାନେ କଣ? କୁଣ୍ଡଳ ମାନେ ହଉଛି କାନରେ ବ୍ୟବହୃତ ବା କାନରେ ପିନ୍ଧୁଥିବା ଗୋଟେ ଅଳଙ୍କାର। ତ ଆମେ ଯିବା ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ। ପରଶୁରାମଙ୍କର କଟିରେ କଣ ଥିଲା? ପରଶୁରାମଙ୍କର କଟିରେ କଣ ଥିଲା? ମୁଁ ଟିକେ ଆଗରୁ କହିଲି ପରଶୁରାମଙ୍କର କଟିରେ କୃଷ୍ଣାଜିନ ଛାଲ ଥିଲା। ପରଶୁରାମଙ୍କର କଟିରେ କୃଷ୍ଣସାର ମୃଗର ଛାଲ ଥିଲା। କୃଷ୍ଣଜୀର୍ଣ୍ଣ ଛାଲ ବା କୃଷ୍ଣସାର ମୃଗର ଛାଲ ଥିଲା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ପରଶୁରାମଙ୍କ ଡାହାଣ ହସ୍ତରେ କେଉଁ ଅସ୍ତ୍ର ଥିଲା? ପରଶୁରାମଙ୍କର ଡାହାଣ ହସ୍ତରେ କଣ ଥିଲା?
କୋଦଣ୍ଡ ଥିଲା ନା କୁଠାର ଥିଲା? परशुरामଙ୍କର ଯୋଉ ଡାହାଣ ହସ୍ତ ରହିଥିଲା ସେଠି କୋଠାର ଥିଲା। କୋଠାର ଅର୍ଥ କଣ ନା ଯୋଉ କୁରାଡି କଟୁରୀ ସଦୃଶ ମୁଁ କହିଥିଲି ତମକୁ ଫଟୋରେ ଦେଖେଇଥିଲି ସେଇ ଅସ୍ତ୍ର ଥିଲା। କୋଠାର ଅସ୍ତ୍ର ଥିଲା। ତାपर ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କଣ? ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ହଉଛି ଇନ୍ଦ୍ରଦେବ କେଉଁ ଧନୁ ଧରିବାକୁ ଅକ୍ଷମ ହୋଇଥିଲେ? ଇନ୍ଦ୍ରଦେବ କେଉଁ ଧନୁ? ଶିବ ଧନୁ। କାହିଁକି ନା ସେ ରାମଚନ୍ଦ୍ର ସେଇ ଧନୁକୁ ଭାଙ୍ଗି ଦେଇଥିଲେ ବୋଲି ପରଶୁରାମ ଈର୍ଷା କରୁଥିଲେ। ଆଉ କାହାକୁ ନା ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କୁ କହିଥିଲେ ଯେ ଯୋଉ ଧନୁକୁ ଆମର ଇନ୍ଦ୍ରଦେବ ଧରିବା ପାଇଁ ଅକ୍ଷମ, ଯୋଉ ଧନୁ ଏତେ ଓଜନିଆ, ଏତେ ଶକ୍ତ, ଏତେ ଆଣ୍ଟ, ଯୋଉ ଧନୁ ତ୍ରିପୁରାସୁରକୁ ମାରିଥିଲା ସେଇ ଧନୁକୁ ତୁ କିପରି ଭାଙ୍ଗିଲୁ? ତ ଇନ୍ଦ୍ରଦେବ କେଉଁ ଧନୁକୁ ଧରିବାକୁ ଅକ୍ଷମ ହୋଇଥିଲେ ନା ଶିବ ଧନୁକୁ। ତାପରେ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ରାମଚନ୍ଦ୍ର କାହା ପ୍ରତି କ୍ରୋଧନ କରିବା କଥା କହିଛନ୍ତି? ରାମଚନ୍ଦ୍ର କାହା ପ୍ରତି କ୍ରୋଧନ କରିବା କଥା କହିଛନ୍ତି? ନା ରାମଚନ୍ଦ୍ର କହିଥିଲେ ଯେ ଆପଣ ଯାହା କହିବେ ମୁଁ ପାଳିବି, ଆପଣଙ୍କ କଥାକୁ ଅବଜ୍ଞା କରିବି ନାହିଁ। ମୁଁ ଗୋରୁ ଆଉ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ ପ୍ରତି କ୍ରୋଧ ପ୍ରକାଶ କରେ ନାହିଁ। କାହିଁକି ନା ପୁରାଣରେ କୁହାଯାଏ ଯେ ବ୍ରହ୍ମ ହତ୍ୟା ଗୋ ହତ୍ୟା କଥା। ତ ସିଏ ସେହି ସମୟରେ ସେହି ଉକ୍ତିକୁ ମାନୁଥିଲେ ଆଉ ସିଏ କହିଥିଲେ ଯେ ରାମଚନ୍ଦ୍ର ଗୋରୁ ପ୍ରତି ଆଉ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ ପ୍ରତି କଣ କରନ୍ତିନି ନା କ୍ରୋଧ କରନ୍ତିନି। ଗୋରୁ ପ୍ରତି ଓ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ ପ୍ରତି କ୍ରୋଧ ନ କରିବା କଥା କହିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ଶିବ ଧନୁରେ କେଉଁ ଅସୁରର ପ୍ରାଣ ଯାଇଥିଲା? ମୁଁ ବି ଟିକେ ଆଗରୁ କହିଥିଲି ଶିବ ଧନୁରେ ତ୍ରିପୁରାସୁରର ପ୍ରାଣ ଯାଇଥିଲା। ଯୋଉ ଶିବ ଧନୁକୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ଭାଙ୍ଗିଥିଲେ ସେ ଶିବ ଧନୁର ସହାୟତାରେ ତ୍ରିପୁରାସୁରର ପ୍ରାଣ ନାଶ ହୋଇଥିଲା। ତ ଆମେ ଯିବା ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ। ପରଶୁରାମ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କୁ କେଉଁ ଦିବ୍ୟ ଧନୁ କଥା କହିଛନ୍ତି? ପରଶୁରାମ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କୁ କେଉଁ ଦିବ୍ୟ ଧନୁ କଥା କହିଥିଲେ? ନା ଶିବ ଧନୁ। କାହିଁକି ନା ସେ ଯେହେତୁ ଶିବ ଧନୁ ଭାଙ୍ଗିଥିଲେ ଆଉ ମାତା ସୀତାଙ୍କୁ ପତ୍ନୀ ରୂପରେ ପାଇଥିଲେ ତ ସେ ଶିବ ଧନୁ କେତେ ସାମର୍ଥ୍ୟ, ତାର କେତେ ମହତ୍ଵ ସେହି କଥା କହିଛନ୍ତି ଆଉ ତାକୁ ଦିବ୍ୟ ଧନୁ ସହିତ ତୁଳନା କରିଛନ୍ତି। ପରଶୁରାମ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ଶିବ ଧନୁ ଦିବ୍ୟ ଧନୁ କଥା କହିଛନ୍ତି। ତ ଉତ୍ତର ଆମେ ଜାଣିଲେ ଶିବ ଧନୁ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ରାମଚନ୍ଦ୍ର ପରଶୁରାମଙ୍କ ଠାରୁ କୋଦଣ୍ଡ କେଉଁ ହାତରେ ନେଇଥିଲେ? ମନେ ପକ। ରାମଚନ୍ଦ୍ର ପରଶୁରାମଙ୍କ ଠାରୁ କୋଦଣ୍ଡ କେଉଁ ହାତରେ ନେଇଥିଲେ? ଡାହାଣ ନା ବାଁ? ରାମଚନ୍ଦ୍ର ପରଶୁରାମଙ୍କ ଠାରୁ ଦକ୍ଷିଣ ହସ୍ତରେ ଅର୍ଥାତ୍ ଡାହାଣ ହାତରେ କୋଦଣ୍ଡଟିକୁ ନେଇଥିଲେ, ଧନୁଟିକୁ ଡାହାଣ ହାତରେ ନେଇଥିଲେ। ତ ରାମଚନ୍ଦ୍ର ପରଶୁରାମଙ୍କ ଠାରୁ ଦକ୍ଷିଣ ହାତରେ ବା ଡାହାଣ ହାତରେ, ତମେ ଦକ୍ଷିଣ ହାତରେ ଲେଖିବ, ତମେ ନ ବୁଝିପାରିବ ବୋଲି ମୁଁ ଡାହାଣ ହାତରେ ବୋଲି ଲେଖିଲି, କିନ୍ତୁ ତମେ ଉତ୍ତରରେ ଦକ୍ଷିଣ ହାତ ହିଁ ଲେଖିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ 22 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ। ରଘୁମଣି କିଏ? ରଘୁମଣି କିଏ? ରଘୁନାଥ। ରଘୁନାଥ କିଏ? ରାମଚନ୍ଦ୍ର। ତ ରଘୁମଣି କିଏ? ରଘୁମଣି ହଉଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ରାମଚନ୍ଦ୍ର, ଦଶରଥଙ୍କ ପୁତ୍ର ଶ୍ରୀ ରାମଚନ୍ଦ୍ର। ରଘୁମଣି ହଉଛନ୍ତି ଶ୍ରୀ ରାମଚନ୍ଦ୍ର। ତାଙ୍କୁ ରଘୁମଣି ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରାଯାଇଛି। ତ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ଆଲୋଚନା କଲେ ଯେ
ରଘୁମଣି କିଏ, ଭୃଗୁପତି କିଏ, ସେ କେଉଁ ହସ୍ତରେ କୋଦଣ୍ଡକୁ ଧରିଥିଲେ ଏବଂ ତାଙ୍କର ଯୋଉ କୁଠାର କାହା ସହିତ ତୁଳନା କରାଯାଇଛି, କେଉଁ ବନରେ ରହିଥିଲେ, କେଉଁ କେଉଁ ସ୍ଥାନ ଦେଇ ଅତିକ୍ରମ କରି ଆସିଥିଲେ, ଏଇ ସବୁ ବିଷୟରେ ଆମେ ସବିଶେଷ ଭାବରେ ଆଲୋଚନା କଲେ। ତ ଏଇ ସବୁ ଆଲୋଚନା ସରିଲା। ଏକ ମୂଲ୍ୟ ବିଶିଷ୍ଟ ଯେତେ ସବୁ ପ୍ରଶ୍ନ ଥିଲା ତାର ଉତ୍ତର ସବୁ ଆମେ ଆଲୋଚନା କଲେ। ତ ଆଉ ପାଠର ସାରାଂଶକୁ ଆମେ ବୁଝିଲେ। ତ ମୁଁ କହି ରଖି ପିଲାମାନେ ଯେ ଯୋଉ ଓଡ଼ିଶାର ମହେନ୍ଦ୍ରଗିରି ବୋଲି ଯୋଉ ଜାଗା ରହିଛି, ଯୋଉ ପର୍ବତ ରହିଛି, ସେଠି ପରଶୁରାମଙ୍କର ଅନେକ ସମୟ ସେ ସେଠି ବିତାଇଥିଲେ। ତ ସିଏ ଗୋଟେ କ'ଣ ନା ପୌରାଣିକ ସ୍ଥଳୀ, ଗୋଟେ ପର୍ଯ୍ୟଟନ ସ୍ଥଳୀର ବର୍ତ୍ତମାନ ସେ ମାନ୍ୟତା ପାଉଛି। ତ ସେହି ସ୍ଥାନରେ ପରଶୁରାମକୁ ନେଇ ଅନେକ କିମ୍ବଦନ୍ତୀ, ଅନେକ କାହାଣୀ ମାନ ଲେଖାଯାଇଛି। ସେଗୁଡ଼ାକ ତମେ ଯେତେବେଳେ ପଢ଼ିବ ସେତେବେଳେ ଜାଣିବ। ବିଭିନ୍ନ ଜାଗାରେ ପରଶୁରାମକୁ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଷଷ୍ଠ ଅବତାର ବୋଲି କୁହାଯାଇଛି, ଆଉ କିଛି କିଛି ଜାଗାରେ ତାହା ଭଗବାନଙ୍କର ଷୋଡ଼ଶ ଅବତାର ବୋଲି ମଧ୍ୟ କୁହାଯାଇଛି। ଷୋଡ଼ଶ ଅର୍ଥ 16 ଅବତାର ବୋଲି, 16ତମ ଅବତାର ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ତ ପରଶୁରାମକୁ ନେଇ ପୌରାଣିକ କଥାକୁ ନେଇ ଅନେକ ବିଷୟବସ୍ତୁ, ଅନେକ କାହାଣୀ, ଅନେକ କିମ୍ବଦନ୍ତୀ ରହିଛି। ତ ଏଠି ଆମେ ପରଶୁରାମ ଭେଟରେ ଯାହା ସବୁ ପଢ଼ିଲେ ତାହା ସେହି ଜ୍ଞାନରୁ କିଛି ମାତ୍ର। ଯେମିତି ମୁଁ କହି ରଖେ ଯେ ସାହିତ୍ୟ କେବଳ ପରୀକ୍ଷାରେ ମାର୍କ ଆଣିବା ପାଇଁ ନୁହଁ, ନିଜ ଜୀବନକୁ କିପରି ଭାବରେ ସୁନ୍ଦର କରି ଆମେ ଗଢ଼ି ତୋଳିବା ଆଉ ଆଗକୁ କିପରି ନିଜ ଲକ୍ଷ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ କରିବା ପାଇଁ ଅଗ୍ରସର ହେବା, ତାହା ଆମକୁ ପ୍ରେରଣା ଦିଏ। ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟ, ଓଡ଼ିଆ ଯେହେତୁ ଆମର ମାତୃଭାଷା, ତ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟ ଆମକୁ ସବୁବେଳେ ସବୁ ସମୟରେ ପ୍ରେରଣା ଦିଏ। ମନର ଭାଷାକୁ, ମନର ଭାବକୁ ପରିପ୍ରକାଶ କରିବା ପାଇଁ ଯିଏ ଆମକୁ ସଦା ସର୍ବଦା କ'ଣ କରାଏ ନା ପ୍ରେରିତ କରାଏ। ତ ସେଥିପାଇଁ ସାହିତ୍ୟରେ ଯାହା ବି ଆମେ ପଢ଼ୁଛେ, ଯାହା ବି ଆମେ ବୁଝୁଛେ, ସେ ସବୁ ବିଷୟକୁ ହୃଦୟଙ୍ଗମ କରିବା ଉଚିତ ଆଉ ତାକୁ ନେଇ ଆଗକୁ ଅଗ୍ରସର ହେବା ଉଚିତ। ଯାହାଫଳରେ କ'ଣ ହେବ ନା କେବଳ ପରୀକ୍ଷାରେ ନୁହଁ, ଆମେ ଆମ ଜୀବନରେ ମଧ୍ୟ ସଫଳତାର ଶୀର୍ଷତମ ସୋପାନରେ ପହଞ୍ଚି ପାରିବା। ତ ଆଜି ପାଇଁ ଏତିକି। ପୁଣି ଦେଖା ହେବା ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ଲାସରେ। ଆଉ ସେତେବେଳେ ଆଲୋଚନା କରିବା 2 ନମ୍ବର, 3 ନମ୍ବର ଆଉ ଦୀର୍ଘ ଉତ୍ତରମୂଳକ ପ୍ରଶ୍ନ ଗୁଡ଼ିକୁ ଆଲୋଚନା କରିବା। ତ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ପିଲାମାନେ, ପଢ଼ୁଥାଅ, ବୁଝୁଥାଅ। ପରଶୁରାମର ଭେଟ। ପୁଣି ଦେଖା ହେବା ଆଗାମୀ ଅଧ୍ୟାୟରେ। ଧନ୍ୟବାଦ।